आइया और ताली बजा के दफीची माई के हमनी के भवानी माई के पूजा करे जी और उठा के माही जी के उठावे दे हम चल आई राणा भैया को पता चल जाए कि अरे तू कुछ कहले हटाए बोली भैया लोग आप लोग भी अगर से उठा के माही जी के एक बात का हाथ उठा के माई खातिर आज का आयोजन लेवन खातिर ताली बजावे के बलिया लेके चले के बलिया जेकरा पर हाथ है कोई हाथ उठाई भैया हाथ ना है तो गोड़ मत उठाइए लोग हां काची लोग उठाओ लोग का कैसे के माई हो बच्चिया देला सबनी के कीर्ति सिंह छेदी बच्चिया खातिर लगन के आशीर्वाद मिले चाहिए और एगो बाबू गाड़न ओहनकर मन बा कि हम समाज में बैठ के बाद ढोलक बजा ले त ई मैनपुर गांव है गाय बजावे में कलाकारन के राइटरन के गांव है लेकिन कहे कि का बा के महली में ये लड़का का उधार है संदेश को आई कहता है कि खाली अपने ठुठुरा के बजाए तो बुझाते दिखे आओ तो भैया तो यहाँ पे लोग ताली बजा दिया का रहा है आप लोग बजा दे बड़ा पीछे बैठे लोग क्यों चिंता रखे ना होगे लेकिन आपन जाओ आपन गलिया वाला राज बाजू भैया के माली में हिंदुस्तान के आदमी करेला के जरूरत नहीं कि अगला साल का लोग फिर अचार बना देले बा खाए खातिर तो हमनी के भूल जाई गणपति भगवान के पूरा ही कौन ऋषि के भाई आश्रम है पूरा क्षेत्र तो भूल जाई कर देना कहे के कहा के महलूना जी
हिजरी पे तुम गाना तुम के लगा लगा चलना राज बहादुर भैया अब त्योहार में आ गया पूजा करे के बारी में हाँ बोले तू पहले आवे अही राज के फूलवा हाँ बोले तू पहले आवे अही राज के फूलवा Oh,